बर्बाद कर दे हे मोला, छोड़ दे हे रे, छोड़। अरे, इहू टूरा कत्ता बेर टमाटर लेके आही? का बताओं ये डामर ला, कत्ता बेर टमाटर ला लेके आही, त मैं भात खाहाँ। कइसे समारू काका, डामर आगे का? डामर तो नहीं आहे रे। इहू डामर भाई कथी कथी रेंग देथे समारू काका। अबे तुमन तो एके संग गए रहबे। अरे डामर भाई तो अघवा के आगे हे गा। त तैं कहाँ रुके रहबे? अरे मोर ले पहिली डामर भाई ह टमाटर तौला के ले आए हे तोर बर। मोर टमाटर तौलाए नहीं रहिसे, तेकर ले मैं रुके रहें। तैं एके संग नहीं आए रहिते बे। अरे कथी ले एके संग आहाँ? त तुमन ला का बांध के रखे रहिस टमाटर वाला ह बे? अरे नहीं गा, वो अगोरही तभे तो आहाँ संग म ओकर। ओला तो हदरही पेल दे रहिथे, भाग के आगे अघवा के। तैं ह बे टेकला डामर ला छोड़ के आगे हस। वो अभी तक घर नहीं आए हे। अरे वो तो मोर ले अघवा के आगे हे गा। त आगे हे त कहाँ गए हे बे? मैं का जानों कोन कति गए हे? तैं नहीं जानबे त कोन जानही बे? मैं जानहाँ का? हव, तैं जानबे। वो तोरे घर म आइस हे टमाटर ला लेके। अरे टेकला बेटा, वो नहीं आहे अभी ले गा सित्तोन मा। त इहू डामर भाई गइस त गइस कहाँ गा? अपन घर थोड़ी चल दिही टेकला। हो सकता है, हो सकता है काका। अबे तोर हिंदी ला टार ओती, जा डामर ला खोज के ला। मैं ये सब फालतू काम नहीं करता। अरे मोर पेट अगियाथे भूख मा, जा तैं डामर ला जल्दी ला। नहीं काका, ये फालतू काम मैं नहीं करता। तैं जाथस धन नहीं रे डामर ला बलाए? भूख के मारे मोर चोला छटपटाथे, तोला नौटंकी सूझे हे। मोला नौटंकी नहीं सूझे हे काका। अउ डामर भाई कहाँ चल देथे, मैं का जानों? मैं कुछु नहीं जानों, तैं चुपचाप डामर ला खोज के ला। अरे मोर दादा, मैं कहाँ ले खोजहाँ डामर भाई ला? कोन कति गए हे, मैं खुदे नहीं जानत हूँ। जा ओकर घर म होही। अरे काका, वो तो घर म नहीं हे गा, मैं अभिच्चे आत हूँ ओकर घर ले। अबे घर म नहीं हे त कहाँ जाही बे? अब ओला तैं जानबे गा, डामर भाई कहाँ गए हे तेला। अरे भूख के मारे मोर चोला छटपटाथे, तोला मजाक सूझत हे बे। काबर चिल्लाथस काका, टेकला भाई ला गा? अरे डेमचुल बेटा, तोला का बताओं रे, एमन डामर दूनों ना टमाटर ले गए रहिसे। अउ देख ना डामर कति चल दे हे, पता नहीं हे टेकला ला। अबे टेकला जल्दी बता दे रे, डामर भाई कहाँ हे, ओकर से काम हे मोला। डामर भाई कहाँ हे तेला मैं नहीं जानों। त तैं नहीं जानबे त कोन जानही बे? वो तो तोरे संग म गए रहिसे। अब मोर संग म गए रहिस त कइसे? अघवा के आगे त मैं का करों? त ओला अघवा के आन काबर दे हे बे? त नहीं, ओला मैं बांध के रखिया अपन कनिहा म। का हे त गंवा जही। अरे बांध के नहीं रखते रे, संग म आते एके संग दूनों कोई। अरे डेमचुल बेटा, जा तो रे, डामर ला खोज के ला दे। हव काका, हव, खोज के लात हूँ। ओकर सो महू ला काम हे डामर भाई सो। चल रे टेकला, संग म तहूँ हा। चल ना, चल ना डेमचुल भाई, जाहाँ गा। ए टूरा मन ना बड़ लापरवाह होथे रे दिन के दिन। एक संग जाए जुआए म भटक जावत हे। गाँव गली के रद्दा ल भुला जाथे टूरा मन ह। एक तो भूख के मारे मोर चोला छटपटाथे, एला हरिया सूझे हे। बहू तोला बता देथंव, रात दिन के तोर इसना रंधाई म हमन नहीं पूर्ति कर सकन भाई टमाटर। अरे अम्मा, तुंहर बेटा हो आधा किलो टमाटर लाए रहिसे, काबर नहीं समझत हव तुमन ह? आधा किलो नहीं लाए रहिसे बहू, ओ 5 किलो लाए रहिसे, मोला तो बताइसे। नहीं, नहीं अम्मा, आधा किलो टमाटर लाए रहिसे वो। ये तरह महंगाई म बहू तहूँ 5 किलो टमाटर ला खतम कर दे हे। तैं अच्छा बता, तोर थोथना म सब्जी ला बनाबे? नहीं अम्मा, सित्तोन कहत हंव वो, ओ आधा किलो टमाटर लाए रहिसे। देख बहू, तैं झूठ झन बोल ओ जादा, 5 किलो टमाटर लाए रहिसे टूरा हा। नहीं, नहीं अम्मा, आधा किलो टमाटर लाए रहिसे वो, वो झूठ बोलथे तुमन ला। नहीं, नहीं, मोर बेटा ऊपर मोला पूरा विश्वास हे, वो आज तक मोर से झूठ नहीं बोले हे। अम्मा, मोर बात के विश्वास करो, आधे किलो टमाटर लाए रहिसे वो हा। तुमन ला झूठ बोलथे अम्मा, मोर बात के विश्वास करा, नहीं तो 5 किलो टमाटर ला मैं कइसे सिरवा डारहूँ इतने जल्दी? बात तो वइसे तैं सही कहत हस बहू, 5 किलो टमाटर ला कत्तो रांधबे नहीं सिरावय। चारे दिन होय टमाटर लाए, कहाँ ले खतम हो जाही 5 किलो हा? हव, हव अम्मा, वहीच बात ला तो महूँ कहत हंव वो। ये भड़ुआ टूरा ला जान दे, घर म बतावत हंव, मोर से झूठ बोले लग गे हे। लगथे टूरा नशा पानी उतरथे, गाँव के टूरा मन चोरई के ना बिगड़े लग गे हे लगथे। आन दे, आन दे, आज एला बतात हंव। पता हे बहू मोर मुंह देखा रहिबे तहन खाना बनाबे वो। का बताओं रे, आठवां अजूबा ले एकदम गदहीच हवय। नहीं कहिबे ना त करबे नहीं करे रे काम ला, मुंह ला देखा रही धो धो। चलो मैं एकर संग म नहीं त नहीं बनाही खाना ला। धनिया लेबे, मिर्चा लेबे, टमाटर लेबे, का तैं लेबे फूलमती? फूलमती? कइसे रे, अतका बेर ले कहाँ रहे रे? ए अम्मा, बस ई कती। ई कती का रे? अरे ई कती घूमत रहे संगी मन सो अम्मा। वाह रे भड़ुआ, नहीं तो तोला घुमाई सूझथे काम बुता के दिन म। अरे खेत के तो काम हो गे हे अम्मा। खेत के बुता हो गे हे रे। ओती मेड़ पार ह बचे बांधे बर बांधेच। ए अम्मा, इच बार ला भुला गे। ये तो बांध दिहा ना जाके काली। हाँ, हाँ, भड़ुआ, नहीं तो फुटन दे खेत के मुही ला बड़े, तेकर बाद जाबे बांधे ला। नहीं, नहीं अम्मा, जाहूँ, आप क्यों टेंशन लेते हो? इतना पढ़ लिख के तोर दिमाग कहाँ गे हे रे डेमचुल? दिमाग ला तो पठेरा म टांग दे हंव अम्मा। पठेरा म टांग दे पड़त हे रे। तहूँ अम्मा कइसे बात करथस? दिमाग ह तो दिमागे म रही हो, कहूँ पठेरा म टांगे के चीज हे? मोला ये बता, कल कै किलो टमाटर लाए रहे? सिंपल से 5 किलो लाए रहे। कल नहीं लाए रहे वो, 4 दिन पहली लाए रहे टमाटर ला। तहूँ बड़ भुलक्कड़ हस अम्मा। चुप रे भड़ुआ, नहीं तो मोला सिखोबे। सिखोत नहीं हो अम्मा, बतात हंव। 5 किलो टमाटर तो नइ हे घर म रे। का? 5 किलो टमाटर नइ हे घर म? त कहाँ गे वो? भड़वा रहिस तो मोला भूख लगिस त खा दे हे। तहूँ अम्मा बाढ़ा दरही हो गे, पताल ला खा दे हे। इसे ही बता कै किलो टमाटर लाए रहे, घर में एक ठो टमाटर नइ हे। अरे अम्मा, फूलमाती से पूछ ना वो, वही तो 5 किलो टमाटर दे रहे। मैं ककरो से नइ पूछंव, तैं बता कहाँ हे टमाटर ह तेला। ए तरक महंगाई बढ़ा दे अउ तुमन ला डौकी डौका ला हरिया सूझे हे रे। त फूलमाती से पूछ ना अम्मा, वही तो दे रहे वो। बहू, ए बहू, आ तो वो। हव अम्मा, आवत हंव। हाँ बहू, तोला कै किलो टमाटर दे रहिस डेमचुल ह? मोला तो आधा किलो टमाटर दिस तइसे लगिस हे अम्मा। चुप रे, वो आधा किलो नइ रहिसे, वो 5 किलो टमाटर रहिसे। तैं फोकटे फोकट म गारी खवा देबे। त 5 किलो उत्ती कर रही जी। अरे धोधो, वो 5 किलो टमाटर रहिसे, तोर आँखी जादा बरथे का रे? त तैं ए बता डेमचुल बेटा, 5 किलो टमाटर ह 4 दिन म खतम हो जही रे? अरे फूलमाती, 5 किलो टमाटर खतम कर दे रे। नहीं, नहीं जी, 5 किलो नइ करे हंव, आधा किलो करे हंव। वो दे देख अम्मा, वो दे देख, आधा किलो करे हंव कथे, अभी 4.5 किलो होही घर म। नहीं, नहीं जी, घर म एको ठो टमाटर नइ बचे हे। जितना रहिस टमाटर, ओतना खतम हो गे हे। दादा, ए का बोलत हस रे? सब टमाटर कहाँ गे? वही बात ला तैं बता भड़ुआ, नइ तो 5 किलो टमाटर ह गइस त गइस कहाँ? मैं का बतावंव अम्मा, मैं तो टमाटर लाके फूलमती ला दे दे रहेंव। अब फूलमती जाने कहाँ करिस 5 किलो टमाटर ला ता। मैं जानत हंव बेटा, तैं दिन के दिन टूरा मन से जा जाके ना बिगड़त हवस। हव अम्मा, हव, सही कहत हव। ले अम्मा भई गे, मैं जात हंव टमाटर लेके आवत हंव। मोला लगथे वो टमाटरे वाला ह कम दे दिस। अभी जाके कहत हंव टमाटर वाला ला। हाँ जा, जल्दी लेके आ टमाटर, तब तक ले मैं आत हंव तोर काकी घर ले। अब जावा ना जी, खड़े काबा हा, जल्दी लेके आहा। फूलमती तोर ना बनेच के होगे। मोला गारी खवाए के एक से एक टेक्निक खोज लेथस रे फूलमती। ओ दिन के तोला कहे रहेंव अम्मा ल झन बताबे, तभो तैं बता दे हे आधा किलो पताल लाहे कहिके। त मैं का करंव, अम्मा जिद्दीच करत रहिस त बता दे हे। जात हंव आज एतकन पताल लाहां तोर बर। तोर ना टोंटा के आज ले बोजवाहां पताल ला। त जावा ना जावा, जल्दी लेके आवा। कइसे डेमचुल भाई, भौजी ल का कहात हे? अरे साले किसबा, तोरे कमी रहिसे। अरे चल ना का घूमे। रुक तो बे, घूमे नइ जान, पहिली चल तो टमाटर लेके आबो। ओ दिन तो टमाटर लेके आए रहे डेमचुल भाई। अबे ओ दिन आधा किलो लाए रहे, अम्मा ल बता के गारी खवा दिस। आधा किलो लाए रहे, तैं तो 5 किलो लाए हंव कहत रहे। अब वही बात ला तहूँ निकालत हस, चुपचाप चल तो एती। अब आ ना बे ओती, ढोए घोड़ा कस काबर खड़े हस? हव डेमचुल भाई, हव आत हंव। जावा गुड्डू, देखे, आज कम पताल ला झन लाही। हव ना भौजी। कम लाही ना गुड्डू त बताहा मोला, अम्मा ला बताहा आज। आधा किलो लाके देखा ना मोला, कत्ता कन बात सुनवा दिस। हव, हव ना भौजी, मैं बताहां कम लिही त। अब आ ना रे ढोए घोड़ा, काबर खड़े हस ओती बे? हव, हव डेमचुल भाई, आत हंव। ए दीदी, भैया, बहिनी मन, आगे तुंहर गांव गली म टमाटर, सस्ता के माल रस्ता म, उठा के जल्दी जल्दी ले जावा। अउ जल्दी फतका बना के दबा के खाना खावा। अरे त चिल्लात हंव तभो गांव वाला मन नइ दिखत हे। अरे आवा, आवा ना दीदी भैया हो, टमाटर लेके जावा, एकदम बढ़िया ताजा ताजा माल। कुकुर सूंघ दे हे लगत हे गांव के मन ला, कुछ तो दिमाग लगाए ला पड़ही। आवा, आवा, टमाटर लेके जावा, 20 रुपया किलो कम होगे। अरे टमाटर ला कइसे लगाए हस? ए टमाटर तो सस्ता होगे वो, 20 रुपया कम होगे। सही कहत हवस गा, 20 रुपया कम होगे? हव, हव नोनी, 20 रुपया कम होगे टमाटर म। तई करा रुक त, मैं आत हंव घर ले, तहां टमाटर लेके जाहां। हव, हव, ले आ, जल्दी आबे हई। हव, ले त मैं पइसा लेके आत हंव, तहां लुहूं। कइसे टेंगरा भाई, टमाटर तैं कब ले बेचे लग गे गा? अरे का बतांव टेकला भाई, मुनाफा बा गा, अब पेट के सवाल ए। हाँ, ले ले, ठीक करे। वइसे कइसे लगाए टमाटर ला? टमाटर मैं लगाए हंव गा बारी के। अरे वइसे नइ बोलत हंव टेंगरा भाई, टमाटर के किलो कइसे लगाए? ए, 20 रुपया कम होगे टमाटर हा। का सही कहत हस रे टेंगना, 20 रुपया कम होगे? हव, हव, 20 रुपया कम होगे टमाटर हा। त ले ना त 2 किलो मोर बर तौल दे। हव ना टेकला भाई, अभीच्चे तौल देत हंव गा तोर बर टमाटर। अरे टेंगना, काय? बा। लगथे आज मोर पताल ह नी बेचाय एको ठा। हे भगवान, एको झन ल भेज दे ना, टमाटर ल ले लेवय मोर। कइसे गा, कल कहाँ रहे, टमाटर बेचे नी आए? आ भाई आ, टमाटर ले ल चल दे रहें भाई। कल मैं पूरा गांव भर ल खोज डारें भाई, टमाटर नी पाएं। वइसे कत्ता किलो दे टमाटर के? टमाटर के 150 रुपया किलो तो हे भाई। दद्दा, 150 रुपया किलो? अरे, हमन तो अगले महीना के 10 के 2.5 किलो टमाटर लेगे रहेन भाई। इतने जल्दी कइसे टमाटर के रेट बढ़ जही? नहीं, नहीं भाई, पानी झक्कर म ना टमाटर के रेट अभी ना आसमान छुअत हे गा। छांधी परुआ उड़वा दिही हमन के तो ए टमाटर लेवत ले, लेकिन टमाटर ला लेहे नी सकन हमन। ले ना भाई, तैं किलो पीछे 2 रुपया कम दे देबे। का सही बोलत हस भाई, किलो पीछे 2 रुपया कम दूं चलही? हाँ भाई, ले कम से कम 1 किलो ले, किलो पीछे 2 रुपया देबे तभो चलही। आज एको झन सो बोहनी नी होय हे। त तो मैं तोर एक क्रेट टमाटर ला लूहूं भाई। ले ना त भाई, का होगे, ले ले एक क्रेट टमाटर ला, तो मोरेच फायदा हे। ले त एक क्रेट टमाटर ला दे। वइसे एक क्रेट टमाटर के कै रुपया बनही भाई? 1500 तो बनही एक क्रेट टमाटर के। ले त मैं टमाटर ला घर म करके पइसा लेके आत हंव, बन जही ना? का? देख भाई, तोला विश्वास होही त दे टमाटर ला, मैं घर म करके पइसा लेके आत हंव। मैं पइसा लेके नी आए हंव। हव, हव भाई, मोला विश्वास हे, जा तैं जल्दी टमाटर ला लेके अउ पइसा लेके आबे। गांव भर के आदमी जाबे कहाँ गा? ए त लेगत हंव टमाटर ला। हव, हव, ले जा, जल्दी आबे पइसा लेके। तैं चिंता मत करिहे ना भाई, मैं अभीचे पइसा लेके आत हंव। अति गरू हे भाई टमाटर ह तो, ताजा हे टमाटर ह, कइसे लगत हे? हव भाई, टमाटर ह ताजा हे, आजेच लेके आए हंव। ले त ई करा रुक, मैं टमाटर ला पहुंचा के तोर पइसा लेके आत हंव। हव, जा जल्दी आबे। कहाँ गए रे, अभी ले नइ दिखत हे। इतना बेर हो गे एला लेगे टमाटर ला, अभी नइ आहे। कइसे गुड्डू, टमाटर ला कइसे देथस गा? 150 देत हंव डोकरी दाई किलो। अत्ता एते महंगा रे। त मैं का करंव डोकरी दाई, टमाटर ओइते महंगा हो गे हे त। ले त बेटा, हम जात हन, नइ लेहे सकन एत्ता महंगा ला। अब तोर मर्जी डोकरी दाई, वइसे ले चाहे झन ले। हाँ डोकरी दाई, एक झन बुटरा आदमी ल देखे हस का वो? काबर रे गुड्डू? अरे डोकरी दाई, एक झन बुटरा आदमी मोर एक क्रेट टमाटर लेगे, अभी नइ आहे, देख ना। अरे वो गोल्डन मुंह के आदमी ल कहत हस का रे? हाव, हाव डोकरी दाई, वहीच ला कहत हंव। गए रे बेटा, तोर टमाटर ह डूब गे अब। पा गे तोर टमाटर के पइसा ला, ओ एक घघरी कहानी आवय ओ ह। ए काबर जान न पहचान दे दे हे फोकटे फोकट के। ए रे गुड्डू, मैं जात हंव। करा रुक, आही कभू ना त पा जाबे, अउ नइ आही त गए, तोर पइसा डूब गे समझबे। आज तक ओह ककरो पइसा ल तो देहे नइ हे। अब कइसे करंव रे, मोर 1500 के टमाटर ला ले गे, घर जाहां त पोट गारी दिही। हट रे साले कुकुर, मोर टमाटर के पइसा ला दे दे ना रे, कहाँ हवस बे?